नमस्ते, गुड मॉर्निंग मैडम। का तुमन ह टेटकू राम के सारी हो? अउ तुमन ह ओकर सार भतीजिन के शादी बर टिकावन बर पैसा ले रहा मैडम? यस। अउ वो टिकावन के पैसा नहीं दिया है का मैडम? वो क्या हुआ कि मैंने तुमन हकमका के डिरावा मत हो। वो काहे ना, वो भतीजिन के शादी होके ओकर लइका के दे छट्ठी के कार्ड दे आए हो। ओकर टिकावन के पैसा तो नहीं पटे हे, लेकिन छट्ठी में तुमन बिल्कुल आहू। दादा, मोला बताइच नहीं, का होए हे? ओ का हे ना, ओकर जोरंधा लइका होए हे ओ। ठगथा का गा? ठगत नहीं है वो, 2.25 काठा धान अउ कुर्ता लेके आ जाबे।